सखी हरुस गईनी शिवाजी मनाई कैसे। सखी बेल के पतइया ले आई कैसे। सखी बिना दर्शन के घरवा जाई कैसे। मखना मलाई शिव के मनहि न भावेला। मखना मलाई शिव के मनहि न भावेला। भंगिया के गोलावा ले आई कैसे। सखी रुसल बानी शिवजी मनाई कैसे। पूरी मिठाई शिव के मनहि न भावेला। पूरी मिठाई शिव के मनहि न भावेला। बेल के पतइया ले आई कैसे। सखी बिना दर्शन के